बढ़िया लइका होवय। हाँ, सही कहे हो। हमर भांची भी अब्बड़ देख मोबाइल धरे थे ना, चाहे मोबाइल। ओकर में लग गई। वाह, मैं नहीं लगाऊं दादा, मैं मोबाइल देखबे ही नहीं करूं। हाँ, तो कैसे धरे? धरे कैसे? अब करे कैसे? देखा तो टुकुर टुकुर। त मोबाइल देखे के चीज है, त मोबाइल नहीं देखूं त का? तो काम है, तो देखे के चीज है, तो देखूंगी कि। हाँ, भांची कुछ काम वाम नहीं करे, मोबाइल के काम करथे। नानी घर आ कोन काम करथे? जब तीन झन मोर मामी है, त मोला काम करे के का जरूरत? तबे सीखबे भांची। नहीं, नहीं, सीख गे हों दादा, बहुत पान सीख गे हों ना। वो बोल कुछ। हाँ, हाँ। मोर मामी मन करहू ना काम। हाँ, होगा। अब बहू बनबे त, हमन के बहू बनने वाला है। नहीं, तोर बहू तो कोई अउ बनने वाला। कैसे हो, कोई बन जी? तुलसीराम बर। हाँ। चुप हो, मैं वीडियो बनाते माँ जी, फालतू की मत बोलो। तुलसीराम बर शादी। अब्बड़ बुता करथे। कोन बुता करथे? यही लइका ह। कोन लइका ह? हमार बेटा ह, हमार बेटा ह वो। तोर बेटा ल करन दे बुता, कमाई नहीं त। करबे तबे तो। प्यास नहीं मरत।